अरे मगहियन मांग रहल है अपन अधिकार नेताजी, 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 मगहियन मांग रहल है अपन अधिकार नेताजी। क्या कहते भैया? अरे ताल मटोल तू कैला कैला बारिश कई तूफान, ए हो ताल मटोल तू कैला कैला बारिश कई तूफान, ए हो अब ही लेना देला काहे हमनी के अधिकार, अब ही लेना देला काहे हमनी के अधिकार। तो हिंदी इंग्लिश और उर्दू के बाजार नेताजी, तो हिंदी इंग्लिश और उर्दू के बाजार नेताजी, तो हमनी के हैयतमा सूची के दरकार नेताजी, तो हमनी के हैयतमा सूची के दरकार नेताजी, मगहियन मांग रहल है तोरा से अधिकार नेताजी, मगहियन मांग रहल है तोरा से अधिकार नेताजी, मगहियन मांग रहल है तोरा से अधिकार नेताजी, कि हमनी के हैयतमा सूची के दरकार नेताजी, कि हमनी के हैयतमा सूची के दरकार नेताजी। क्या भैया? अरे जरा संध्या बिंबिसार हमके कर नाम बताए, ए हो जरा संध्या बिंबिसार हमके कर नाम बताई, पर ज्ञान जहाँ पवलन गौतम जी वो जगह घुमवाए, ए हो ज्ञान जहाँ पवलन गौतम जी वो जगह घुमवाए। तो दशरथ मांझी तुरछनी से पहाड़ नेताजी, मांझी तुरछनी से पहाड़ नेताजी, मगहियन मांग रहल है तोरा से अधिकार नेताजी, मगहियन मांग रहल है तोरा से अधिकार नेताजी, तो हमनी के हैयतमा सूची के दरकार नेताजी, तो हमनी के हैयतमा सूची के दरकार नेताजी। क्या कहते भैया? अरे विष्णु पद से पैदल चल के हमनी आ रहली है, विष्णु पद से पैदल चल के हमनी आ रहली है, अरे रोमा तो हर दे तो गवाही काका न सहली है, रोमा तो हर दे तो गवाही काका न सहली है, तरफ की जतिया पटल है गुहार नेताजी, तरफ की जतिया पटल है गुहार नेताजी, कि हमनी के हैयतमा सूची के दरकार नेताजी, तो हमनी के हैयतमा सूची के दरकार नेताजी, मगहियन मांग रहल है तोरा से अधिकार नेताजी, मगहियन मांग रहल है तोरा से अधिकार नेताजी, कि हमनी के हैयतमा सूची के दरकार नेताजी, तो हमनी के हैयतमा सूची के दरकार नेताजी। क्या कहते भैया? अरे काजय फौजी तोर बताबो कलम तनिक तो चलेबा, ए काजय फौजी तोर बताबो कलम तनिक तो चलेबा, ए हो आठवां सूची में लाके हमनी के मान बढ़ेबा, ए हो आठवां सूची में लाके हमनी के मान बढ़ेबा, दूधे पूते उगे के देबो आशीर्वाद नेताजी, दूधे पूते उगे के देबो आशीर्वाद नेताजी, मगहियन मांग रहल है अपन अधिकार नेताजी, मगहियन मांग रहल है अपन अधिकार नेताजी, कि हमनी के हैयतमा सूची के दरकार नेताजी, कि हमनी के हैयतमा सूची के दरकार नेताजी, मगहियन मांग रहल है तोरा से अधिकार नेताजी, मगहियन मांग रहल है तोरा से अधिकार नेताजी, कि हमनी के हैयतमा सूची के दरकार नेताजी, कि हमनी के हैयतमा सूची के दरकार नेताजी, कि हमनी के हैयतमा सूची के दरकार नेताजी।
આવે કોઈ